भेंट मुलाकात के कार्यक्रम म अधिकारी मन के समीक्षा बैठक के बाद अंबिकापुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस प्रेस वार्ता। कहिस, लगातार होवत हे विकास कार्य, जन सुविधा ला प्राथमिकता म रखत सड़क अउ पुल पुलिया के होवत हे निर्माण। हसदेव अरण्य जंगल ला बचाए बर ग्रामीण के कानूनी लड़ाई ला लगिस झटका। हाईकोर्ट ह भूमि अधिग्रहण ला चुनौती देवइया ग्रामीण मन के याचिका ला करिस खारिज। उहें, सुप्रीम कोर्ट ह केंद्र अउ राज्य सरकार, राजस्थान विद्युत उत्पादन निगम लिमिटेड अउ परसा कॉलरीज ला नोटिस जारी कर 4 हफ्ता म मांगे हे जवाब। ए हफ्ता छत्तीसगढ़ के दौरा म आही रेल मंत्री अश्विनी वैष्णव। अंबिकापुर, कोरबा अउ रायपुर म करही रेलवे के निरीक्षण। ये दौरान रेल लाइन के घोषणा के संग निर्माण कार्य के करही शिलान्यास। झीरम घाटी म नक्सली मन द्वारा करे गए कांग्रेस नेता मन के हत्या के जांच बर राज्य सरकार द्वारा गठित नवा आयोग के कामकाज ऊपर हाईकोर्ट ह अगला सुनवाई तक लगाइस रोक। जगदलपुर म मोबाइल फोन म महिला ला बेटी के कुंडली म दोष होए के डर बता के लाखों रुपया के ठगी करइया आरोपी ला बस्तर पुलिस करिस गिरफ्तार। फोन म अश्लील गाली गलौज करे के संग परिवार के महिला के सोशल मीडिया पोस्ट म अश्लील कमेंट करइया आरोपी ला धर दबोचिस बस्तर पुलिस। सीतापुर विधानसभा के मंगलैरगढ़ म भेंट मुलाकात के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एक अनाथ बालक ऊपर संवेदनशीलता देखात कलेक्टर ल तत्काल बालक के छात्रावास म दाखिला देवाए के दिहिस निर्देश। कोरबा के पाली थाना क्षेत्र म प्रेमिका के कुछ दिन पहिली होए शादी के बाद ससुराल ले उठा के प्रेमिका ल ले आइस आशिक। अपन छह साथी मन के संग मिल के प्रेमी ह घटना ल दिहिस अंजाम। महज 2.5 घंटा म ही आरोपी मन होइन गिरफ्तार। भिलाई जामुल क्षेत्र के लक्ष्मीपारा निवासी एक युवक ह पीट-पीट के अपन पत्नी ल उतारिस मौत के घाट। महिला ह करीब 10 दिन पहिली आरोपी युवक ले करे रहिस लव मैरिज। आरोपी युवक विवेक गुप्ता ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। अउ राजधानी रायपुर म देर रात राखी थाना क्षेत्र म युवक के चाकू घोंप के कर दिए गइस हत्या। मृतक युवक कार्तिक बंजारे के गांव के खेत म मिलिस शव। मौका म पहुंच पुलिस के टीम जांच म जुटिस। महासमुंद पिथौरा शहर ले लगे कर्मचारी कॉलोनी लहरौद म घर भीतर खड़े गाड़ी ले अज्ञात लोगन 9 लाख रुपया कर दिहिन चोरी। राइस मिलर ह बैंक ले पइसा निकाल गाड़ी म रखे रहिस। घटना के जानकारी मिले के बाद पिथौरा पुलिस जांच बर मौका म पहुंचिस। मुंगेली जिला के लोरमी विधानसभा अंतर्गत अचानकमार टाइगर रिजर्व अभयारण्य म एक बार फेर वन विभाग के अधिकारी कटघरा म आवत हे नजर। बता दन, 29 मार्च के वन विभाग ह धनुष तीर बाण सम्मेलन कराए रहिस, जेमा प्रतियोगिता के नाव म धनुष बाण के समर्पण भी करा दिए गइस। अही ल लेके इलाका के वनवासी लोरमी अनुविभागीय अधिकारी ले पहुंच सौंपिस ज्ञापन। एक दिवसीय धरना प्रदर्शन करे के दिहिस अल्टीमेटम। झीरम ऊपर हाईकोर्ट के फैसला के बाद बीजेपी अउ कांग्रेस आमने-सामने आइस नजर। सुशील आनंद शुक्ला कहिस, डर के कारण विरोध करत हे भाजपा। संजय श्रीवास्तव कहिस, सच ऊपर पर्दा डालत हे सरकार। कांकेर जिला म पीडब्ल्यूडी विभाग के सब इंजीनियर के संग मारपीट अउ लूट के घटना ल अंजाम देवइया पांच आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस ह गिरफ्तार आरोपी मन के शहर म निकालिस जुलूस। ये जुलूस ले आरोपी मन ल सबक सिखाए अउ असामाजिक तत्व बर पुलिस के हे चेतावनी। बीते रात छह-सात हाथी के दल चोटिया चिरमिरी मुख्य मार्ग ल कर दिहिस जाम। हाथी के झुंड घंटों तक सड़क म ही डटे रहिस, जेकर ले आवागमन रहिस बाधित। सड़क के दुनों कति राहगीर अउ वाहन मन के लगे रहिस लंबा कतार। काफी मशक्कत के बाद हाथी मन ल खदेड़े गइस जंगल कति। नारायणपुर पुलिस ह बुधवार के बिहनिया बड़का सफलता करिस हासिल। पांच जवान ल शहीद करइया दू नक्सली ल करिस गिरफ्तार। उहें, पुलिया ध्वस्त करइया पकड़े गइस तीसरा नक्सली। पूछताछ करे म तीनों लोगन खुद ल नक्सली बतात नक्सल अपराध करे के स्वीकारिस बात। मुंगेली जिला के लोरमी नगर पंचायत क्षेत्र म ये दिन जोरों ले चलत हे अवैध प्लाटिंग के खेल। क्षेत्र म नियम ल ताक म रख के सक्रिय भूमाफिया धड़ल्ले ले अवैध प्लाटिंग कर सरकार ल लाखों रुपया के राजस्व के लगावत हे चूना। लोरमी नगर पंचायत के वार्ड क्रमांक 12 म नवा बस स्टैंड ले डिंडोल रोड बरमबाबा मंदिर के तीर सरकारी निस्तारी तालाब के जमीन ल करे जावत हे प्लाटिंग। मुंगेली जिला के लोरमी नगर पंचायत क्षेत्र अंतर्गत मुख्य मार्ग म करे गइस अतिक्रमण हटाए के कार्रवाई। नगर के बदहाल ट्रैफिक व्यवस्था ल सुधारे के मुहिम म नगर पंचायत के अमला ह हटाइस 50 से ज्यादा अतिक्रमण। एकरे संग मुख्य मार्ग ले लगे दुकान संचालक मन ल 24 घंटा के भीतर अतिक्रमण हटाए के दिहिस चेतावनी। रायपुर खरोरा ग्राम पंचायत कनकी म जल जीवन मिशन के अंतर्गत हर घर नल जल कनेक्शन के माध्यम से शुद्ध पेयजल उपलब्ध कराए बर पानी टंकी निर्माण कार्य अउ प्राथमिक शाला कनकी प्रार्थना शेड निर्माण कार्य के होइस भूमि पूजन, जेमा गांव के बड़े बुजुर्ग अउ ग्राम प्रमुख, ग्राम सभा अध्यक्ष, वरिष्ठ नागरिक अउ सचिव मन रहिन उपस्थित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।